अरे का भाई साहब तनी खैनिया इधर उधर जइबे यहाँ से डोल के दिमाग खराब करबे जो भाग। अरे भैया काहे खुनसात हुआ? खुनसाई ना जौन हमारे पे बीतत है ना का बताई तोके। का भाई? अरे बतावा बतावा, हो सकी हमहू कुछ सहायता कर दी तुहार। ला सुना सुनावा। अभी भरते बानी 3 साल बीत गईल, इतना कर्जा बढ़ा के गईल। अभी भरते बानी 3 साल बीत गईल, इतना कर्जा बढ़ा के गईल। की जान गईल पानी एक बात से, खर्च करा के निकल गईल हाथ से। ओकरा की जान गईल पानी एक बात से, खर्च करा के निकल गईल हाथ से। सपना मोड़ पर देखा के गईल, नाच ऐसन नचा के गईल। अभी भरते पानी 3 साल बीत गईल, इतना कर्जा बढ़ा के गईल।